सड़क दुर्घटना में चार लोगों की मौत। कार वाहन भारी शराब के नशों में से लत था, जिसके कारण यह दुर्घटना हुआ। दादा। साला दारू एक ठो कलंक बन गे हे गा। हैं? 4000 स्कूल बंद, 67 नई शराब दुकान। दादा। पता नहीं ये बात छत्तीसगढ़ के का होही ते। जेन चीज ला बंद कराना चाहिए तेन चीज ला खोलत हे, अउ जेन चीज ला खोलवाना चाहिए तेन चीज ला बंद करत हे। तभे छत्तीसगढ़ के तरक्की नहीं होवत गा। सरकार का सोचथे भगवान जाने भाई। पूरा दारू भट्ठी खुलही, छोटे छोटे लइका मन दारू पिये ल धर लिही। पूरा समझ से बाहर हे। छोड़। कारी संवरेंगी गाली मा तिल वो। अरे भाई, हम तो कुछ बात सुने हैं। का बात भाई? हमारे गांव दारू भट्टी खुलने वाला है। हाँ, सुने था। तो का करे के सोचे भाई? बिजनेस करे के। काय के बिजनेस भाई? शीशी बेचे के। अबे छोटे सोच के आदमी, मैं तोर का सोच के आए ना, ते का करे सकबे? हमन ना शीशी के साथ साथ ना चखना भी बेचबो। ये तो बड़ा अच्छा चीज है। आगे जाके हमर बिजनेस अच्छा तरक्की करही। चल आओ दोस्त मन पूछन ओमन का सोचत हे। अरे भाई गोपी, सब बढ़िया यार? हाँ यार, सब बढ़िया। बहुत दिन में मिलत हन ना। हाँ। अरे यार, हमर मन के 12वीं कंप्लीट हो गे। हाँ। अब ये कॉलेज के दिन भी आने वाला हे। हाँ। त ते कुछ सोचे हस यार? हाँ यार, मैं सोच रहे हूँ डीएड करके बीएड करहाँ, ऐसे में शिक्षा कर्मी फार्म डाल सकता हूँ, ऐसे में मोर सरकारी नौकरी लगे के चांस रही। अरे हाँ यार, बहुत अच्छा सोचे हस यार। अरे गोपी, हाँ। लेकिन तो न्यूज व्यूज नहीं देखस का ते हा? बहुत दिन हो गया यार, नहीं देखा था। अरे, जेन अभी वर्तमान में सरकार हे ना, तेन शिक्षा कर्मी के 4000 पद ल निरस्त कर दे हे। हाँ। हाँ, तब तो तोर बीएड डीएलएड करे से कोई मतलब नहीं है यार। त का हो गे? अभी जेन वर्तमान में सरकार बने हे, हाँ, तेन 4000 पद ल निरस्त कर दे हे। जेन आने वाला समय में सरकार बनही, उही 4000 पद ल डायरेक्ट भर्ती दे दिही त। अरे भाई, हमर कर्तव्य हे पढ़े के, नौकरी लगे झन लगे, पढ़बो हमन। हाँ यार, सही तो कहात हस यार। वैसे मोर ला छोड़, ते काय करबे कि सोचे हस, बता तो। अरे भाई गोपी, मैं तो कुछ सोचे नहीं हूँ यार, लेकिन कॉलेज ही करहूँ। अब तोला तो पता है यार, हमर घर के परिस्थिति कैसे है। हाँ यार। और पढ़ाई में उतना इंटरेस्ट भी नहीं है यार मोला। मैं ना कॉलेज ला भी ना प्राइवेट में करहूँ, और ना हमर गांव के नरवा साइड दारू भट्ठी खुलने वाला है। हाँ, खुलत है नहीं, तब वही साइड ना चखना वखना के दुकान डाल दूँ छोटे मोटे यार, का पता आगे चल के तरक्की हो जाए। हाँ, है नहीं? मस्त सोचे है चल। तो वही ना, वही डालहूँ कहिके सोचत हूँ। हाँ। कॉल आवत है यार, क्या चलत हूँ? हाँ, ले ठीक भाई, अउ मिलबो, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ यार, वैसे सही तो बोलत हे, पढ़ाई हमर कर्तव्य है, नौकरी लगे चाहे मत लगे, कैसनो हो साले दिन रात मेहनत करहूँ, लेकिन महूँ ग्रेजुएशन हूँ, का पता नौकरी की जगह लड़की मिल जाए। यही तो सही है ना, लाइफ में पढ़ना भी जरूरी है भाई। हाँ, दुकान तो डाले के डाले रही, ठीक है। हाँ, मैं घर में बोलहूँ, महूँ पढ़हूँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। और ये वीडियो ला देखत रहे हन सब न्यूज वगैरह मन में, स्कूल बंद होवत हे और शराब दुकान खुलत हे, ऐसे करके, तो ओकरे ऊपर में एक छोटे से बनाए हन। कोई भी प्रकार के भूल चूक होए होही तो दिल से माफी मांगत हन संगवारी हो। और ये वीडियो में वाकई में सही बात है कि शराब दुकान के जरूरत नहीं है, ओकर बावजूद भी शराब दुकान खुलत हे और जो चीज़ ला खुलना चाहिए वो चीज़ ला बंद करत हे। और जेन चीज़ ला बंद होना रहिस हे, जैसे कि जंगल के कटाई होत रहिस हे कुछ दिन पहली, तो वो चीज़ बंद नहीं होइस हे। और ये शराब दुकान के कोई जरूरत नहीं है, तेकर बावजूद भी शराब दुकान खुलत हे। तो एकरे ऊपर में हमन ह ये छोटे से वीडियो बनाए हन, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू। नया देखइया हो चैनल ला सब्सक्राइब कर दहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।